अरे झाड़ू काढ दे ना। काढेगा? ले काढ दे, ले काढ दे। अरे। झाड़ू काढण तू लाग रही रे जमादारनी। म्हारा पोता क्यों झाड़ू काढेगा? चल रे। तो जमादारनी क्यों होती? अपने बारणा का काढूं हूँ। तन्नै ले रहा, ठेका तन्नै ले रख्या सारा गाम का। कौन कित जावे है, कौन कित खावे है, कौन कित बैठे है, के काम करे है, ये काम है तन्नै, घरां ते तेरे काम कोनी। हाँ, तो साफ साफ बोल ना, जलेबी की तरिया घुमा घुमा बात करण लाग रही, के बात सै? ए जा ना तू, उसका आगे साफ बात करया करे जिसके भीतर में किमे गंद ना भरया हो। और तू तो एडी ते लेके चोटी की गंदगी भरी सै। दिमाग खराब ना करे, बता दी है। ना के तड़के करे? तड़के मूड खराब ना करे, बात है ना, वा बता दे, समझ गई ना? जी तो ऐसा करे। हाँ, के करे तेरा जी? गोडियां तले दे लियूं तने। हाँ। अच्छा, मेरे हाथ पाछे ने बंध रहे हैं। तेरी तो जबान खुली सै और सब किमे बंध रहा सै। मैं न्यू कहूँ, फालतू बकवास ना करे मेरे बारणा आगे खड़ी होके। तड़के तड़के दिमाग खराब करने की जरूरत ना है। ए, मन्ने कोनी माथा मारना तेरे गेले। मन्ने न्यू बता, मेरी छोरी के बारे में तेरे कहने की तेरी हिम्मत कुकर होगी? ए ताई, के बात होगी? पहली बात तो बता दे। और थारी छोरी के बारे में म्हारी माँ क्यों कहेगी? के पड़ी मेरी माँ ने? एक तो मेरा हाथ लगा के बात करने की जरूरत ना है। थारा म्हारा के बराबरी? बिना काम के। बराबरी है तो क्यों आड़े बारणे आगे खड़ी होगी तड़के तड़के अड़का ने? मैं तने न्यू पूछूं हूँ कि मेरी छोरी कित्ते जाओ, कित्ते आओ, तने मतलब के है, या बात पूछूं सूं। ए ताई, भलाई खातर कहां हम तो, जो दिखा ना। अरे रहन दे ना तू, तेरी तो सोच ले। अरे क्यों रोला मचा रखा सवेरे सवेरे? राम का नाम लिया करें भाभी, तू तो बड्डी स्याणी सै। इसका दौर तो ये राम के नाम है, मैं तेरे ते बात करूं, ये तो सौ कुत्ते भौंके है। चुप हो जाओ रे, दे लेण दो जवाब। तो हमने कुत्ते कहण लाग री माँ। मैं कह आऊं लोगां के आगे जाके ने, आ फिर आके कह दी कि मैं तो किमे ना कही। अरे कहूँ सूं, ना क्यों ना कहती? तम तो सुनते कोन्या। हाँ, फिर? नहीं, फिर नाटक किसका गा? नहीं, कहाँ ना उसका कहाँ भी भरा, हाँ। बात बता, तेरी छोरी के बारे में असली बात कह दी, तो इसमें बुरा मानने की के बात सै? डांट अपनी छोरी ने, किस किस के मुंह बंद करेगी? तड़के यो सारा गाम कहेगा, अर आख्यां देखी माखी कोन्या खाई गई, ज्यां तै कहूँ हूँ। तै आराम तै रह, सीधी बात सै, तै म्हारे बारे में उल्टा बोलेगी तो सुन लेगी बिन काम ने। अरे इसका तो छोरी कोनी। यो गाम राम शीशा सै, यो ना छुपाएगा था किमे भी। अरे शीशा, थम क्यों शीशा बनाने जा रहे हो? थम क्यों बदनाम करने जा रहे हो हमने? के चाहो थम म्हारे तै? माँ, जब अगला ने ना दिखती तो थम क्यों कहा करो? ये कोना मानते। अरे बेटा, कहां किस तरह कोनी? काका, म्हारी छोरी ए, मान तो जाएंगे। देखा ना। ये कामयाब नहीं हो। हाँ, यो तो साला रह गया। अरे भी रख दिया। मान तो जाओगे, जिस दिन पाठ आगी ना, उस दिन बढ़िया तरिया। ए! के? खबरदार सै, पाठ आओगी मेरी ठाओगी, मैं तो रोज बजाऊंगी मेरी ने। तेरे तो छोरी कोनी, ले भाई। तने के बेरा? बोल, घरां हिस्सा देण लग रहे हैं। अरे घरां हिस्सा दे दे। अरे मेरा पंचायत बात तो खत्म कर दी तने तो, मेरे लेखा बजा। हाँ, बस। हाँ, बस, बात पड़ोसी की छोरी है ना, अपनी इज्जत हो। अरे, तू रहन दे रे। अरे, अपनी इज्जत मान हम। अपने टाबरां ने समझा ले। इस बहू ने देख, कित कित टोकणी ठाई ठाई बतलावे। अपनी रांड तो बस की कोनी, म्हारी छोरी का नात कर लेंगे ये। ये म्हारी भी गलत बता दे, फिर कड़ा गलत है। कोनी भाई, रोड करूंगी अपना हम। रोशनी, मेरी बात सुन ले। ये खंडवा बांधना छोड़ दे काका, बड़ी हारा का पंचायती आदमी कोनी था। पंचायती क्या होता है? एक बात बता। हारांडिया जमा। ओ भाई, बता दी। तेरी माँ ने समझा ठीक से ना। हाँ, मेरी छोरी के बारे में कि मैं कह दिया, पढ़ के सुखा दे अपनी भाभी वाली ने। ठीक से, पंचायत में जाना पड़ा है। अरे, बड्डे डट जाओगे रे। हैं? तुम तो मक्खन कतरवाना रे बाबू का, पाम गिरवा आ गए हो। मेरी बात सुन, साची बात कही है, इसमें बुरा मानण की कोई बात कोन्या। अगली नहीं चाहती ना, तो आज पाछा टाल रही। नहीं माँ, जै ना मानती ना, तो मत ना कहा कर। स्याणी, भलाई का जमाना कोनी, और फिर तने कहनी थी, तो उस घर ने जाके भीतर कमरा में बैठ के कहा करे ढाल की बात, गाल में कहा करे, के और सुना, कोई और सुना। सौ बार समझा दी, मानती तो कोनी अगली, सर पर चढ़े सीधी बाबू। ए, मैं कोने कहती, मेरे घरां आके बता के जा है, इनका तो बड़न की हिम्मत कोन्या, मेरे धोरै आके बैठेंगी, रोएंगी। जब साची बात कह दी, तो के जुल्म हो गए? उस बात ने मानती क्यों ना या? तो माँ, कौन समझे ना? मेरी बात समझा ना? मेरी बात सुन माँ। मैं तो आज पाछा किसे की के मनी कहती। मेरी बात सुन ले, क्यों आवे ना, उसकी सुन लिया कर, इस तरह ना कहा कर, ठीक से? रांड तो बाड़ा अच्छी हो है। तन बदन में। बेशक घर बारणे न्यारे न्यारे सै, इज्जत तो एक सै। तो फिर के करा फिर, अगली ना मानती तो? अरे बात तो स्याणी की ठीक सै, ये भी अपने बालक सै, बता कोई दूसरे थोड़ी है, अरे आंगलियां नू थोड़ी दूर होंगे। ना तो मैंने गलत कही और ना मैं कहूँ, और आगे तक कति खत्म। मैं नहीं कहती कि मैं किससे कह तो भी कोई तरीका हो सै, लड़ाई ना करया करे। आजा बाबू, आजा। कह दे। लास्ट चक्कर कही थी तने भी रुक जा, बस बतेरी बाज ली। एक बात बता। काम कोनी चाले। प्रैक्टिस तो करनी पड़ेगी। हाँ तो कर लिए, तन्ने प्रैक्टिस प्रैक्टिस दिखे है के, मैं कोनी दिखता के? तो तू भी दिखे है, आराम ते बैठा है, मैं अपनी तैयारी करण लाग रही हूँ। हाँ तो मेरी बात सुन, तैयारी करती रहिए यार। तू कद करेगी अपने घरां ब्याह की बात? देख यार, मैं घरां बात तो करना चाहूँ हूँ, पर मेरी माँ का एक सपना है कि मैं कामयाब हो जाऊँ, नौकरी लाग जाऊँ। यार, सपना तो हरेक माँ बाप का होया करे, इसका मतलब यो थोड़ी ना है अक आपां जिसते प्यार करां उसने भूले जां। मेरे माँ बाप ने भी बहुत सपने देख रखे हैं। तो मैं नू थोड़ी कहूँ मैं तन्ने भूल जाऊंगी, मन्ने थोड़ा सा टाइम दे यार। मैं तन्ने भी ना छोड़ सकती और प्रैक्टिस ने भी ना छोड़ सकती और ना मैं मेरी माँ का सपना छोड़ सकूँ। तो मैं पहले नौकरी लाग जाऊँ, कामयाब हो जाऊँ, उसके बाद कर लेंगे शादी। किते जा थोड़ी रहे हां आपां, अड़े ही हां, तू भी अड़े ही है, मैं भी अड़े ही हूँ। तमन्ना, तू समझण की कोशिश ए नहीं कर रही, तू तो वो काम कर रही है, कद मेरी सासू कद आए आंसू। अरे कद तू नौकरी लागेगी, कद मेरी गेल्या ब्याह करेगी, इतने मेरा के होगा? यार, तू बहुत ज्यादा सोचण लाग रहा है। इतना सोचण की किसने कही है? जब मैं कहण लाग रही सारे काम सही हो जाएंगे, थोड़ा सा टाइम दे दे। यार, कितने दिन तो हो लिए या बात सुणते सुणते मन्ने, कद हो जाएंगे सही? तू नू बता दे, तेरे मन में और किमे तो नहीं चाल रहा? किमे कोनी चाल रहा मेरे मन में, जो बात थी वो मन्ने बता दी। तन्ने तेरी मेहनत दिखे है, तेरा परिवार दिखे है, तेरी नौकरी वाला सपना दिखे है, मैं कोनी दिखता के? अरे मन्ने ले यार, मन्ने भी तो कितने सपने देख रखे तन्ने लेके, न्यू थोड़ी ना होया करे। तमन्ना देख, मैं तेरे ते बहुत घणा प्यार करूँ हूँ, तू इस बात ने समझ। बाकी तू जो कर कहेगी मैं न्यू कर लूंगा, हैं? चल, कितना टाइम चाहिए, न्यू तो बता दे। 1 साल। यार, 1 साल बहुत ज्यादा हो जाएगा तमन्ना, समझण की कोशिश कर। कुछ भी ज्यादा ना होवे। देख, 6 महीने। 1 साल में मेरी प्रैक्टिस भी हो जाएगी, तैयारी भी हो जाएगी और मैं नौकरी भी लाग जाऊंगी। हेलो, आ गई? हाँ। होगी प्रैक्टिस? कर आई भाभी, आज तो थक गी, धूप देख कितनी पड़न लाग रही है। अच्छा, रहने दे इस प्रैक्टिस करण ने। ठीक सै, तन्ने बेरा घर में कितना रोला होया है? क्या बात का रोला होया यार, प्रैक्टिस क्यों छोड़ दी? तमन्ना, तेरे बारे में हर कोई आके ने किमे किमे कहवे है, अर म्हारे ते बर्दाश्त कोनी होती ये चीज। और इसे चक्कर में आज हेमलता काकी ते लड़ आई जाके ने। तो फिर भाभी, इसमें मैं के करूँ, मेरी के गलती है, मन्ने क्यों कहण लाग रही है तू? इब लोगां का तो काम है बोलण का, किस किस के मुंह पकड़ोगे थम? मुंह पकड़ण की बात इसी तमन्ना, अगर कोई बाहर का कह ना तो देखी जा, घर के भी कहवें हैं। कुछ देख्या होगा, तू मन्ने नू बता दे साफ साफ, अगर इसा कुछ है ना तो इसने उरे बंद कर दे। ठीक सै, हो रही है नौकरी चाकरी, ब्याह देंगे, और ना ब्याहेंगे तो घरां रह जी, बेइज्जती तो कोनी होगी। बोलण आले तो फिर भी बोलेंगे भाभी, तू मन्ने घर ने राख लेगी जब भी। और रही बात, के कहण लाग रही है? मेरा कितना चक्कर हुआ था, जे इसी उसी किमे बात होती तो मैं आपने बता नहीं देती? इसा कुछ भी ना है भाभी। डर और क्यां ते कोन लागदा, बदनामी ते डर लागे है, क्योंकि ऐसी बदनामी हो है जो जीवांगे ना इतने माथे मंडी जागी। तो इसा कुछ ना है, ना कदे होवे। और जे इसा किमे होवे भी गा, तो मैं पहले थमने बताऊंगी अक या बात नू है। होना ही नहीं चाहिए, और अगर इसा कुछ पाया ना, तो अच्छी बात नहीं है, और दूसरा आके बतावे, तो और भी गलत बात है। ए भाभी, काकी हेमलता की बात मानना है तू? सबसे बड़ी लगादूतरी है वा, कोई ना मानता उसकी, बेरा ना मेरी माँ कुकर मान ले है। ठीक सै, पड़न दे, किसे के आगे जिक्रा ना करे इन बातां का, आजा भीतर, पहले ही वार हो रही है, सूरज सिर पर चढ़ लिया, जिद आवे तू भी। भले का तो जमाना ही कोन्या, किसे की भलाई कर ल्यो अर फेर बात सुणो। बस, यो रह गया। तड़के तड़के कती जमा भड़क कर दी मेरे तै। सोचा है किमे अर बणा है किमे। फिर माँ, थारे तै कितनी बार समझा रखी है, मत कहा करो ना। किसी की अच्छी कहवांगे ना, तो अगला ने बुरी लागेंगी वा बात। के ना कहूँ, न्यू बता दे। साची बात कह दी, आँख में आंगली मार दी के? अरे माँ सै या, इसने सोचना चाहिए, समझ गई? जब अगली समझती ए कोन्या, तो क्यां खातर कहा करो? और लास्ट में कह भी गई अक मैं तो मेरी ने बजाऊंगी, बात ए खत्म होगी। वा तो बजा देगी, इज्जत किसकी जागी? इज्जत जागी म्हारी। उसका तो खसम सै कोन्या। लोग के कहेंगे, चंद्रपाल की छोरी भाजगी। न्यू कोई कोन्या कहवै अक रोशनी की छोरी भाजगी। नाम खराब होगा ना तो म्हारा होगा। म्हारा क्यां खातर होगा माँ? अगले की छोरी भाजो, चाहे नौकरी लागो, चाहे किम्मे करो, आपां ने तो कोई जरूरत ही कोनी कहने की किम्मे बात। एक बात बताऊं बेटी, या कितनी स्याणी बनती हो, बाप दादे हो है ना, उनका नाम डूबे है। अक फलाणे दिकड़िया का, बड्डा का नाम तई खराब होवे है। फिर ये तो ना समझते ना। तन्ने समझना चाहिए। या तड़के तड़के हूड़ ठा के लड़न तै आगी। इसने न्यू कोन्या अक्कल, अक किसे ने किमे कही है, तो किमे न किमे तो देख्या होगा। अर सच्ची है या बात, झूठी कोन्या। झूठी होती ना तो अगली का मैं मुंह बंद कर दूं है। मेन बात माँ या है अक ये नू सोचै हैं कि म्हारी छोरी नै देख के जळै हैं अक बाहर पढ़ै है, हम जळते कोन्या, हम इज्जत की मारी मरण लाग रहे हाँ। अक काल नै किमे ऊंच नीच होगी ना, तो म्हारे बाबू पर आँच आवैगी ना कि इन पै। बेबे, मन्नै तो घणा सा तो बेरा कोन्या, बाकी एक बात समझ में आगी, नेकी कर दरिया में गेर। बस, कहण का तो कत्ती ए धर्म कोन्या। क्यों? आजकल बेबे सच्चाई हजम कोन्या होती। आदमी उल्टा पड़ै है, न्यू सोचै है अक अच्छा अच्छी तो है ना, म्हारी छोरी की उड़ावै है। अरे मैं उड़ाती कोन्या, मेरी बेटी है वा। अर अपणी बेटी के बारे में मैं गलत नहीं सुण सकती। इब अगले के मुंह क्यूकर बंद कर दूंगी मैं? अगले न्यू कह हम प्रूफ दे द्यां। बोल, इब जब आदमी प्रूफ दे देगा, तो कसर के रह जा है, न्यू बता दे एक बार। एक काम कर माँ, वो प्रूफ ही दे दे, इसकी गुद्दी पकड़ के ले जा अगले धोरै, जब ए आँख खुलेंगी इसकी। मैं न्यू सोचूं हूँ, बातां तै ए बात बण ज्या, प्रूफ प्राफ तो कती आखिरी में होया करै। अर मन्नै तो लागता कोन्या बेबे, अक या छोरी डटैगी या भाजैगी। तो भाजण आली तो माँ भाजैगी, फिर कै दिन रोकांगे? आपने रोक्या तो रुकै भी कोन्या। माड़ी अदरक गेर के जब अगले घर क्यां नै टेंशन कोन्या। अर दो घूंट चा बणा ले मेरे चांद। मेरा तो कती है ना जमा, आज सारा दिन देख लिए तू, दिमाग में तो या ए बात नहीं ए माँ, तेरे किमे हो गया ना, तो म्हारे धोरै कुछ ना है, पड़ण दे, दुनिया है, दुनिया अपणा काम लाग रही है, तू किमे ना करै। और आज के बाद मैं तन्नै कहणी भी कोना। खामखा खुद टेंशन में रही जागी फिर। मन्नै तो ये तो थोड़ी बहुत भी are कोन्या। ये दो जोड़े हाथ बेबे, मैं तो ना तो किसे की अच्छी कहूँ अर ना किसे की न्याऊ कहूँ, ठीक है? अर जै इसका सुनीता किमे हो गया ना, इस छोरी का, तो या इस बड़ कहवैगी अक रांड तन्नै बजाई है, देख लिए चाहे तू। सुणा है? हाँ, सुणगी, तू ना टेंशन ले। आजा। जिब्बे ए खुल जाएगी, टूक भी कोन हांडा ना सर। मुंह में रोटी, हाथ में झोला। थारे गेले तो वो काम हो रहा है। छोरे ने वही खुट्टे गाड़ दिए रे। खड़ी रोई बाड़े। आड़े बैठ जाइए रे। भाभी, बांध दी के भैंस? बांध दी, रोटी खाऊं थी मैं तो। अरे फिर रोटी खा लिया अर पाछे बांध दिया रे। खुला गई या। अर खुला गई तो मेरे बरगे नै बोल दिया रे, मैं बांध रहन दे, रहन दे, रहन दे। भाभी, मेरी बात सुण, देख, नाराज ना हो। भाई मरे पाछे सै ना, मैं सारी जिम्मेवारी निभाण लाग रह्या सूं। इधर पंचायत में जाणा सै, कोई घर की सै, कोई और सै। फिर एक बात बता, वो म्हारे बालक कोनी के? ना। क्यों? मेरे हैं। भाभी, देख, ये बात नहीं करया करें सैं। मैं तो उसनै अपणी बेटी मानूं सूं। अत्ता किमे मान दियो चाहे। मैं के उसनै बुआ मानूं हूँ? मेरी भी बेटी है, अर मन्नै न्यू बेरा है, मेरी बेटी खातर के अच्छा है अर के बुरा है। थारी मन्नै सिफारिश लेण की जरूरत ना है। भाभी, अच्छी बात कोनी, बालक की देख मेर करया करें, मैं न्यू कोनी कहंदा, लेकिन इतना भी लाड नहीं लड़ा करें सैं, सिर पे नहीं बिठा करें सैं। मेरी छोरी चाहे मैं डाले पे बिठाऊं, जब न्यूए कह दिया अक म्हारी छोरियां की धी चंडालियां के जाओ, थमनै मतलब ए कोनी, फिर क्यां खातर गेल गेल हो रहा तू बाछड़ी सा? मतलब किस तरह कोनी? तड़कै 19-20 होगी तो म्हारी भी तो नाक कटेगी। मैं न्यू कहूँ मेरे बालकां नै, अक यो थारा तलाकी नहीं लागदा, अर किसे की दाब में रहण की कोई जरूरत कोनी। ए भाभी, न्यू नहीं कहा करें भाभी, बालकां नै तो न्यू सिखा, अक तेरा काका कोनी, तेरा बाप समान सै, अर मैं तो उन्नै अपणे बालक ए समझूं सूं। अच्छा, इब या नौबत आगी के, अक तेरा भाई गया मर, इब थारे बरगे नै मेरे बालकां का बाप बनाऊंगी, लत्तां गेरूंगी तेरे ऊपर। ए भाभी, किसी बात करे सै, तू तो मेरी माँ का समान सै, समझ गई? अर मन्नै तो बड़ी भाभी सदा माँ समझी, लेकिन तेरे मन में फर्क सै। मेरे गेल माथा मारण की जरूरत ना है, मेरा दिमाग हो रहा गरम, मैं तेरा के कर दूंगी। अर तेरी सिफारिश, तेरी शिक्षा, तेरा ज्ञान का भंडार तेरे धोरै रख। बस मैं हाथ जोड़ के न्यू कहूँ कि मेरी छोरी स्टेडियम में जा है, थारै आग क्यों लागै सै, वा मन्नै न्यू बता दो। अरे तो छोरी नै बैठा के न्यू तो पूछ ले, अक बेटी तेरे बारे में ये न्यू न्यू बात आवैं सैं लिकड़ के नै, ये बात सच्ची सै झूठी सै, बूझी सै छोरी तै? क्यों पूछ ल्यूं मैं? मन्नै मेरी छोरी पे पूरा भरोसा है, अर जिस दिन मैं अपणी आंख्यां तै देख ल्यूंगी ना, उस दिन यकीन मन्नै आपे हो जाएगा। फेर मन्नै थारी जरूरत ए कोनी, जो करणा है वो मैं आप करूंगी। भाभी, छोरी कॉलेज में भी जा, स्टेडियम में जा सै, तू उसके गेल गेल थोड़ी रहेगी देखण नै, अक या के करै सै अर के ना। अरे यो गाम कहण लाग रहे, हम कहण लाग रहे, हम झूठ बोलां सां के? गेल गेल जाण नै मेरी जरूरत ए कोनी, तम जाण लाग रहे रे। अरे हम ही कोनी, हमनै भी लोग बतावैं सैं, अर लोग सैं ना झूठी कोनी बतावैं। चल, हम तो न्यू सोच ले, अक जळां सां, गाम थोड़ी जळे सै थारे पे। थारे बरगे नौकर बथेरे जासूसी करण नै, जिस दिन मैं करूंगी ना, उस दिन तो गंडा पाड़ ए दूंगी। अर तू तेरी औलाद की संभाल कर। दिन में तो सुल्फा पी हांडे जाओ, सांझ नै वो दारू पी के पड़ जा। अपनी बहू जागी छोड़ के घर, उसका ख्यास कर। अरे वो तो कर लूंगा, वो भी मेरे बालक सैं, ये भी मेरे सैं, कोई फर्क कोनी। तू चल। भाभी, समझण की कोशिश कर। ओ मैं न्यू कहूँ, चल्या जा। जमाना खराब सै आजकल। जमाना खराब सै तो मैं भी खराब सूं। बालकां तै बात कर लिए एक बार मत। और सुन, एक बात और, उसनै किम्मे ना कहा कर, कोई बात हो ना तो मन्नै कह दिया कर। देख ले, सुणै कोनी भाई, बेरा कोनी इसकै बात समझ में। ए, गिरवाओगी के? तारी ना। के हो रहा है तेरे गेले? तारी नहीं। किमे बात भी। चल मेरी गेल्या। कित चालूं तेरे गेली? जित मैं लेके जाऊँ हूँ। तू तो मन्नै जेल में ले जाएगी, मैं क्यांतर जाऊँ थी? किमे दिखाऊंगी तन्नै। ओ तेरे धोरै के सै दिखाण नै, हेमलता, तन्नै तो खसिये पाड़ने, मेरा काम और रुकवा देगी। खसिये कोन्या पाड़ती, मेरी बात पर भरोसा कोन्या ना, रो रो छिकली ना मैं, आज तन्नै दिखाई दूँ, चल। मन्नै तेरी बातां में क्यां पर भरोसा कोनी। कोन्या ना? चाल, तू कित लेके जागी मन्नै? तन्नै तो काम खोटी करना मेरा। काम की खोटी? तन्नै तो काम मैं करवा दूंगी काम, आके काम सारी जिंदगी करांगे। करवा देगी तू बदनामी, बिरान माटी तो करवा देगी। अच्छा, और मैं बिरान माटी करवाऊँ हूँ? क्यां तै मुंह बना के बैठ गई? टेंशन में बैठी हूँ मैं। तो बताओगे के टेंशन है? यार, मेरे नू समझ में ना आती, घर क्यां नै क्यूकर बेरा पाटे है कि कोई मन्नै उरै स्टेडियम में मिले है, बातचीत होवे है मेरी। कदे माँ भड़की रहवे है, कदे भाभी, कदे ताई, कदे कोई आके किमे कह जाए, कदे कोई किमे। बहुत बड़ी बड़ी बात बनन लाग रही है। हाँ, बात तो बनाएंगी, सच्चाई कदे छुप्या थोड़ी ना करे। अर सच्चाई या है, तू मेरे ते प्यार करे अर मैं तेरे ते, उन्नै तो बेरा लागेगा। यार, तेरी बात सही है, प्यार करां हाँ, पर घर क्यां नै क्यूकर बेरा लागे है? कौण सै इसा वो बताणिया जो खबर पहुंचावे है? मन्नै तो ना बेरा, बाकी तन्नै सुण्या होगा कि दीवारां के भी कान हो हैं, पर आजकल तो आंख भी होण लागी। मन्नै घर क्यां तै झूठ बोल राखी इसा किम्मे कोनी, किम्मे कोनी। इब तो वे भरोसा करे हैं, काल नै भरोसा ना करेंगे जब रे, जब के होवेगा? तेरी सारी टेंशन दूर हो सके है सिर्फ तेरी एक जबान तै। तू अपने घर क्यां तै न्यू कह दे, अक मैं अर संजय प्यार करे हैं और आपस में ब्याह करेंगे। ब्याह होया, कोई कुछ भी ना कहे फिर। कोई ब्याह ना करवावे, बंद कर देंगे मेरा घर तै आणा जाणा, समझ गया? तो ना करवाओ तो कोई बात ना, कोर्ट मैरिज कर लेंगे आपां। कोर्ट मैरिज, घर क्यां की बदनामी हो जाण दियो ना। ये कौन आ गया? तेरे तन्नै मैं करवाऊं कोर्ट मैरिज। कौन हो? मैं करवाऊं तन्नै। तो माँ। तू स्टेडियम में तू प्रैक्टिस करणा है, तू कोर्ट मैरिज करणा है? तो हाँ? माँ है मेरी। खबरदार, जे म्हारा माँ बेटियां बीच में बोल्या तो। अरे, किस करियो? माँ, माँ, मेरी बात तो सुन एक बार। मेरी एक बार बात सुन मेरी। क्या खातर? माँ, माँ, एक बार। तो मारो क्यों हो? के बात सुन? तू जा ना। तो तन्नै पिटती नै छोड़ के क्यूकर जाऊं मैं? तमन्ना, तमन्ना। हाँ, ये बता, के चाहवे है? माँ, यो मतलब, या सच्ची और मैं झूठी बना दी तन्नै? ना माँ, एक बार मेरी बात शांति तै सुन। यो मेरी गैल पढ़्या करता, अब बस हम एक दूसरा नै पसंद करां हाँ, और कोई बात कोनी माँ। इसी उसी किमे बात ना है माँ, जिसा तू सोच रही है सच्ची में। आधा घंटा पहले तो ना इस छोरे गेल्या देख के गई थी मैं, फिर तेरी माँ नै बुला के ले आई हूँ। अर तू म्हारै आड़ै जलूस काढण लाग रही। यो स्टेडियम सै, आड़ै दुनिया का आर जा रहा है, समझ गई? तो काकी झूठ का तो चुप! आकड़ै भी है। आकड़ूं कोनी। रंगे हाथ पकड़ी गई, अकड़न लाग रही। तन्नै मेरी नाक कटवा दी। ईब देख तू मैं तेरे गेल्या के करूं। 2 दिन भीतर काणा, कोबड़ा, लंगड़ा, लुल्ला, काला, पीला, किसा भी हो, चाहे भिखारी हो, तेरे हाथ पीले करूं। माँ, इतनी बड़ी गलती ना करिए जितनी। कितनी बड़ी गलती लग रही है? छोटी है गलती। अरे तेरा बाबू जिंदा होता तो तन्नै जिंदी नै गाड़ दे। चल। तो जालन लाग रही हूँ ना घर में। ये शर्म है। मतलब दुनिया नै हंसाओगी भी, हैं? काणा, कोबड़ा, लुल्ला, लंगड़ा, इस गेल्या ब्याह का ये सारे। के करूं इसका? इसनै घरां बिठा लियो इसनै। लोगां तै मिलण नै, यो किसका था यो, इसका आगा आगन गेला पूला सै किसका यो गंदा खून, यो आड़ै मेरी छोरी का धोरै आगे बतलावै यो। शीला करे, शीला करे, यो तरारे का टेम कोन्या, प्यार का टेम सै। इसनै प्यार तै समझा, समझ गई? अर ब्याह न्यू कोन्या करां, अक तन्नै 2 दिन में कह दी अर ब्याह दी छोरी। छोरी ढंग तै ब्याहणी पड़ेगी। लोग सै ना शीशा ले खड़े हैं। मतलब, इब भी इसकी लीलावरी करनी पड़ेगी मन्नै? लीलावरी ना करनी पड़े, आराम तै बालक ढूंढ के और जब ब्याह करांगे सुथरी तरियां। लोगां ने न्यू नहीं होणा चाहिए अक छोरी में कोई ऐब था और छोरी घसड़दे ने ब्याह दी। इब तो तू एक काम करिए बस, इस पे निगाह राखिए और इन्हें घर तै बाहर ना लिकड़न इस पे इसी निगाह रखूं, रात ने सुत्ती ने गुदड़ा तले दाब के मारूंगी। बावली बात क्यां तै करया करे तू, हैं? जा, उन्हें संभाल ले, कदे खामखा ना। गेले गेले हूँ तेरे। इब कित जागी, और तो छुटा के भाज आई तू। के बात? इब रे। हाँ? भाभी, किमे बात ना। किमे बात कोनी। छोरी क्यों मारण लाग रही है, के बात सै? किमे बात कोनी, इसने पूछा ना, या कड़ै बैठी थी, किसके गेले बैठी थी? मतलब, वा दो आने की, वा तो साची बना दी तने, और मैं तेरी मेर लेऊं थी, वा तने झूठी गेर दी आज, चौड़ी छाती करके चाल्या करदी मैं। क्या करण गई थी तू स्टेडियम में? यार तै बतलाण गई थी यार। प्रैक्टिस करण गई थी माँ, सारी हाण के उल्टी सीधी बात करे जा है। ओ, वा प्रैक्टिस थी तेरी, वो छोरा के कोर्ट मैरिज की बात करती, वा तेरी, वो कोर्स था तेरा। तमन्ना। हैं? के सुणन लाग रहे सां? के कहा करदी, भाई मेरे ये सपने हैं, ये सपने हैं, ये सपने थे तेरे? तो भाई, मैं मेरे सपने पूरे करूंगी, मैं नौकरी लागूंगी। कद करेगी सपने पूरे? तै ब्याह करवाण खातर तैयार हो रही है, कोर्ट मैरिज तै करण खातर तैयार हो रही है, मतलब म्हारी बेइज्जती करवाण पर तैयार हो रही है तू। ओ भाई, और ये सपने पूरे देख के कोई छोरा और इसने आड़े तै ठा दे बस। मैं नहीं देखना चाहती इसने घणे दिन। मैं ना करवाऊं ब्याह माँ, चाहे कितनी कोशिश कर ले तू। तेरा तो तन्ने तेरा सपना पूरा चाहिए, वो मैं करण लाग रही हूँ ना। ब्याह तो के रहा होगा तमन्ना भी हो, ठीक है? तेरा भाई ठीक करण लाग रहा है। तन्ने के कही थी मेरे ते? अक भाभी, इसा अगर कुछ है तो मैं खुद बता दूंगी। क्यां तै ना बताई? या तो जब बताओगी, सारा गाम में बेरा लाग लेगा, आवा दूधू हो जाएगी और या किते चढ़ के भाज जाएगी। जिब सारा गाम ने न्यू बेरा लगा, वा छोरी भाज गई। तू चाहे माँ किमे कह ले, नौकरी मैं लागूंगी और ब्याह मैं ना करवाऊं। तू चुप रह। मैं तो भाग जाऊंगी, पहले बताऊं हूँ। बचाऊं कितना? इन्हें डांट ले भाई, इन्हें भीतर घेर। इसका घेटे में गूठा दे दे माँ, न्यू ए मानेगी, न्यू कोनी माने ना। जी तो मेरा भी न्यू ए करे है, कह देंगे पेट में दर्द होके मर गई। बहुत बड़ी गलती करी तने। तो भाभी, के गलती करी है मन्ने? के कोनी करी, जो माँ सुन के आई है वो झूठ है के? सुन के नहीं आई। इसी बात रोज होवे है। ए, मैं सुन के कोनी आई। शादी। रोज होवे है इसी इसी बात। ना चुपचाप रख ले ना, अर तन्ने भी तेरी जाम उतरेगी। मैं देख के आई हूँ अपनी आँख्यां तै। उसका हाथ में हाथ घाले बतलावै थी, वो कौन था वो? झूठ ना बोले, इतनी इतनी झूठ नहीं माँ। बोलाऊं झूठ नहीं, हैं? सही बोलण लाग रही सै। इधर समझा दी चुपचाप आराम तै। अच्छा, अब 2 दिन के भीतर भीतर ब्याह कर देंगे इसका हम। पहले तू जा और जाके हेमलता काकी तै माफी मांग और इस बात ने सॉर्ट आउट कर माँ। वो म्हारा काम सै, हम अपना आप कर लेंगे। कर तो लोगे, बता तो दूं। मैं चली जाऊंगी। वा भी यही चाहवै थी कि मैं झुक जाऊं, पर झुकूं झुका तो दिए थम इसने, मने इसने बेरा झुका दी। लेकिन इब जाके अगर हलीमी तै बात करोगे ना, तो के बेरा बात ना उड़े ना, तो वो अमित और सारा उड़ा देंगे उन बातां ने। ठीक सै, अपना घर के संभाला को। तू इसने समझा, अर मैं उड़ै जा। ठीक। हेमलता। हाँ बेबे। मेरी बात सुन बेबे। हाँ। तू साची थी, मैं झूठी थी। बेबे, जो भी बात सै ना, वा तन्ने देखी, मन्ने देखी। इब बहू छोरा आगे ना कहिए, इज्जत उड़दे देर ना लगेगी बेबे। मैं उस छोरी ने तावली तू आज भी गलत समझे है रोशनी। मेरे जो बहू बेटे हैं ना, वो तेरे भी बहू बेटे हैं। तेरी जो या छोरी है ना, या म्हारी भी छोरी है। और मेरे बेटे की बाण है और म्हारी बहू की नणंद है, समझ गई? बेबे, इब तो मैं ही माफी मांगण जोगी हूँ ना। मेरी मरोड़ थी मेरी छोरी, मेरा गुरूर थी। और मेरा के, हर आदमी का गुरूर हो है बेटी, तो उसने मेरी नाक काट दी। बस मैं ही तेरा आगे किमे कहण जोगी कोनी। बस तू इतनी राख दिए कि इस बात ने गाड़ ही आड़ ढक दी। चिंता ना करे, इसी कोई बात ना हो। हम आज भी तेरे हाँ और कल भी तेरे थे। ज्यूकर तू कहेगी ना, न्यू होगा। बड्डी तू है, हमने तेरे तै बूझ बूझ काम करणा चाहिए। चूल्हा घाल्या तै न्यारपण ना होया करे, दिलां तै न्यारपण होया करे। हम आज तै ही दिल में तन्ने अपना बना रहे हाँ। जिस दिन दिल तै दूर होगी ना, उस दिन होगी म्हारी पड़ोसण। ये तो म्हारी घर है। सही कहो बेबे, मैं तो न्यू सोचा करदी, तेरा जेठ मर गया जी, सारे रिश्ते मर गए, पर चिंता ना मेरी भूल। मैं जाणू तेरी तकलीफ ना, और आजा, दो घूंट चा पीवांगे। ओड़ा बहू पूछेगी क्यों रोवे है? अरे ठा ले फोन ने, के जुल्म हो गया, ये फोन कोनी ठावे। हेलो, तेरा दिमाग ठीक सै के? कितनी हाण पहले मन्नै न्यू कही थी, गेट के आगे पाइए, बारणे खड़ा हूँ मैं। तो तेरे हिसाब तै कोर्ट कोनी चालै, फेरे भी लेणे पड़ेंगे उड़ै। वकील बाट देखैं, तगाजे तै आ जा। के बाट देखै है? तो के बाट देखै है? बजावैगा ना यो? ना। बजावैगा। मैं तो अड़ै। अरे, मेरी बात तो सुनो मेरी। सुनो तो मेरी बात। अरे, सुनो तो मेरी बात। बजावैगा, बजावैगा यो। यो बजावैगा, बजावैगा यो। म्हारी छोरी नै बजावैगा, म्हारी इज्जत नै बजावैगा यो। बजावैगा ना? बजावैगा ना? देख ले भाभी। हैं? छोड़ दे, मर जाएगा, खामखा अपना सर हो जाएगा। हाथ ना लावै, मर लिया यो। खड़े रहने दे। संजय! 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 अरे! मैं तू के धोरै खड़ी है, इसके धोरै खड़ी और तैं के कर दिया? तेरी वजह तै हो रहा जो भी हुआ है। यो था। देख ले, अपनी आंख्यां तै केस है। यो है बदनाम था। यो था वो। काम तो ठीक। यो था वो हरामजादा। म्हारी इज्जत, म्हारे घर का बारणा है। टाइम है, पूरी टाइम है। फोन पर बता, बाहर आ जा, चल बात ले। कोर्ट में ब्याह करना थे आज ये। इससे तो पूछ लो ना, यो तो मर गया, या तो जिंदा खड़ी है। यारी, देख ले भाभी, आज हम नहीं आंदे ना, तो या पाँ ठा जांदी और सारयां का काला मुंह होंदा। बेबे, आज तन्नै अपणा सिर का लत्ता तार के मेरी इज्जत ढक दी। तेरी नहीं। चुप। तम्मै करे के, नू तो देख लो तम्मै। तेरा बेच दूं टेटुआ, बेच दूं कितना टेटुआ? हैं? काकी, मर जाएगी वो। कर दूं कितना काम? कर दूं इसके साथ, तन्नै दफना दूं। माँ, यो काम करना था, पहले कर दे रे। दफना दूं इसकी गेल्यां तन्नै। या चुन्नी काढ के दे दो माँ नै। हाँ, ये। ताऊ खड़ा है, चुन्नी काढ के दे दो। तन्नै जमा भी इज्जत कोनी है घर की। कती नहीं सोची, आ के करण लाग रही है? जब मन्नै कुछ करया ही नहीं, तो मैं क्यों मानूं कि मेरी गलती है? के करण नै? के कर दिया? नू खड़े है के? नू भीतर करके बंद करोगे तो भागूंगी ना, जाऊंगी रीपकुंड से डट जाऊंगी। किसकी गेल्यां, इसकी गेल्यां जागी? ओम नाम सत्य है। छोरी। इसकी गेल्यां भाजैगी तू? मरना पसंद है मन्नै, पर थारे जिसा का घर में रहना पसंद कोनी मैं। अच्छा। गलत घर में जन्म ले लिया मन्नै। हाँ। ये लक्षण सैं के? के करना है? इसने जान तै मार दिया के? जाके भीतर इसका कर दे काम। जै अपना काला मुंह करना चाहो ना, तो इसने भी जीता मार दो। अरे इसा बालक तो जिंदा भी नहीं रहना चाहिए। सही करया। पुलिस आओगी, किसे नै किमे कहण की जरूरत ना है, मैं कहूंगी। माँ। पागल है के? माँ, तू रहण दे। मैं न्यू कहूँ, जुबान ना काढ दिए तन्नै, तेरी माँ के सिर की सूं लागेगी। मैं सारी जिंदगी खाई खेली हो रही हूँ, मन्नै किमे नहीं चाहिए। मेरे बालक बढ़िया घर बसा रहे हैं और पाछे या रही संभालण आली, ठीक है, मैं जाऊंगी। अर मन्नै कोई गुनाह कोन्या करया। एक वो आदमी मारया है जो म्हारी छोरी कै ना गलत देखै था, और इसे मैं 100 मार दूं। जो बढ़िया काम कर दिया। हाँ, देख ले भाभी। मैं खुद फोन करूंगी पुलिस धोरै। माँ। माँ। ये समझाई। माँ। सही कहो देवर, आज थमने मेरे पे इतना बड़ा एहसान टेक दिया, मैं जिंदगी भर ना चुका पाऊँ। मन्नै ना बेरा था कि तम भी मेरे घर नै अपना घर समझो। मैं तो हमेशा ही न्यू सोचा कि एकली हूँ मैं तो। ताई, हमने तो अपना घर समझा था, तेरे समझण में दिक्कत होगी बस, तन्नै ना समझ पाई। बेटा, मन्नै माफ कर दे, के बेरा के के कह दिया हूँ। ताई। अरे घर आळ्यां नै माफ थोड़ी करया करै भाभी, तू तो म्हारै बड्डी स्याणी सै और कोई एहसान कोनी होंदा। समझे, अपना एक परिवार सै और इज्जत सब तै बड़ी हो सै आदमी कै। इज्जत चली गई तो फिर रह भी के जागा। इब बस इतना ध्यान राखिए, उसनै सुथरी ढाळ समझा दिए। हो गया तो हो गया, समझावांगे। सब क्यां नै भूल जा, छोड़ दे अपना। चलो, वा हेमलता थाने में जा, उसतै पहले मैं कह एक बार ना, या चीज सबने बता दे। आजा। राम राम जी। देख लिया होगा, खून का रिश्ता खून का ही है, चाहे काका ताऊ का हो, चाहे बुआ भाण का हो, कोई भी हो। न्यू कहा करै, अपना मारै तो छां में गेरै। मन्नै भतेरी न्यू कोशिश करी कि मैं इनतै अलग रहूं, पर देवरानी, देवर, देवर के बालक, सबनै मैं अपनी समझी। या मेरी भूल थी कि वो दूसरे हैं। कुणबा जिब्बे कट्ठा रह सकै है कि बड्डा आदमी नै सोच समझ के फैसला लेना चाहिए और सबकी बात सुननी चाहिए, कौन के कहण लाग रहा है। ज्यादा आदमी अपनी अपनी सोचै ना, तो रिश्ते नाते सब कुछ भूल जाए है। भाई, कुणबे होया ना, पहले कुणबा कट्ठा हो के ना सलाह करनी चाहिए कि हमने के करना है, कौन सा बालक कित चालै है, किसकी गलती है। जिब्बे आगे रिश्ते निभ पाओगे। अर जब मेरे बरगी खुराड़ी होगी, तो भाई इसे तरह होगा, उसकी इज्जत गाल में न्यू रुलदी हांडेगी। ये हमारी छोटी सी स्टोरी थी, यो प्रयास था एक। भाई चैनल ने लाइक, शेयर, कमेंट कर दियो। इसी के साथ पूरी टीम की तरफ तै राम राम। स्टोरी ने तो थम देखण लाग रहे हो, लेकिन भूलो मत, स्टोरी ने जाके ने लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो, ठीक सै के? कदे देखण देखण में रह ल्यो।